के किनाला का पेन्ही कौन बोलिया नजरी में धस गइल बा। सैया के किनाला का पेन्ही कौन बोलिया नजरी में धस गइल बा। ए सखी हो चोली बचाए वाला फंस गइल बा। ए सखी हो चोलिए बचाए वाला फंस गइल बा। डीजे मनीष रक्सौल। ए सखी हो चोलिए बचाए वाला फंस गइल बा। नजर से नजर मिलल हो गइल दीदार हो। कहेला कला हमरी नम के सिंगार हो। नजर से नजर मिलल हो गइल दीदार हो। कहेला कला हमरी नम के सिंगार हो। बात नु बात पहिला मुलाकात नजरी में धस गइल बा। बात नु बात पहिला मुलाकात नजरी में धस गइल बा। ए सखी हो चोलिए पर चाहे वाला फंस गइल बा। ए सखी हो चोलिए पर चाहे वाला फंस गइल बा। डीजे मनीष रक्सौल। चोलिए पर चाहे वाला फंस गइल बा। फंस गइल बा। सरमरंजीत पिया के कोई से बताई सोमिम दीवाना लिहले कोई से फुसलाई। सरमरंजीत पिया के कोई से बताई सोमिम दीवाना लिहले कोई से फुसलाई। बेकस बेजोर हो करन मन थोर हो बहिए में कस गइल बा। बेकस बेजोर हो करन मन थोर हो बहिए में कस गइल बा। ए सखी हो चोली पर चाहे वाला फंस गइल बा। ए सखी हो चोलिए पर चाहे वाला फंस गइल बा। संध्या रिकॉर्डिंग स्टूडियो सीताराम चौराहा कुशीनगर।